सीताराम गौंटनिन। सीताराम। सब बढ़िया वो? हाँ। अच्छा, मैं ह ना तोला हिंदी में कुछ कुछ शब्द बोलत हों, तेकर तेहा छत्तीसगढ़ी में फटाफट जवाब ला देबे। हाँ। ठीक है ना? हाँ। अच्छा, ये बता, पूरब दिशा ला छत्तीसगढ़ी में का कथे? पूरब ला? उगती। अउ पश्चिम ला? बुड़ती। अउ उत्तर दिशा ला? भंडार। अउ दक्षिण ला? रक्सेल, रक्सहूँ। अउ अच्छा, ये बता, आजकल बर बिहाव के सीजन ह चालू हो गे हे। तोरो कर एकाध ठन नेवता के कार्ड आए होही। हाँ, आए हे। त ये बिहाव के कारड में शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष लिखाए रथे। त ये शुक्ल पक्ष मतलब का होथे? वो तो आरुग सरल हे जी। कैसे मतलब? शुक्ल पक्ष मतलब अंजोरी रात, है ना, अउ कृष्ण पक्ष मतलब ना अंधियारी रात। अच्छा, अच्छा, इतना आसान है का? हाँ। अउ छत्तीसगढ़ी में मतलब हमन बोलथन सुस्ताना, हिंदी में का? हिंदी में सुस्ताना बोलथन हमन हा। तेला छत्तीसगढ़ी में का बोलथे? बिलमना। अच्छा, अउ हिंदी में हमन बोलथन जगह, हाँ। ओला छत्तीसगढ़ी में का बोलही? ठउर। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। अउ सबेरे ला का कथे छत्तीसगढ़ी में? बिहनिया। अउ दोपहर के समय ला? मंझन कुन। अउ शाम कुन के समय ला? शाम ला? सांझ कुन। अच्छा, संझा कुन। संझा कुन। चलो, मस्त जानकारी देहो फिर आप मन हा हमर संगवारी मन ला। ठीक है, तब हमर संगवारी मन बताही कि ओमन ला ये सब चीज पता रहिस कि नहीं रहिस।